ये आत्मा रूपी भजन पेश हो रहा बा। 4 दिन के जिंदगी में 17 गो झमेला बा। भजन के माध्यम से सुने के मिली। उम्मीद बा, आशा बा कि ठीक लागी। लार प्यार दुलार दिहब। कैसे 4 दिनों के चकमक दहिया, 4 दिनों के चकमक दहिया, रियागी में जर जाई रे, कल राम भजनिया गाई रे, कल राम भजनिया गाई रे। भजनिया गाई रे, कल राम भजनिया गाई रे। माया ऐसा हो केहू के छोड़ लेना। वो माया में आके सब केहू, यहाँ तक कि देवतन लोग भी माया में फंस गए के उनका था ना लगल। हमनी के कौन मोल बा? ये माया में आके फंस गई कैसे? माया में अझरैले आके भैले तीतर बीतर, भैले तीतर भजनिया गाई रे, कल राम भजनिया गाई रे, कल राम भजनिया गाई रे, कल राम भजनिया गाई रे, कल।
करता। सतयुग द्वापर त्रेता कलयुग सब बीतल जा रहा बा, लेकिन उनका रचना ऐसा हवे ये बोलता कहाँ से निकल रहा बा केहू पता न कैले। कैसे कवि के भाव हो, राम ने ऐसी चीज बनाई कहाँ से निकलल तोता, कहाँ से निकलल तोता। राम ने ऐसी चीज बनाई कहाँ से निकलल तोता, कहाँ से निकलल तोता। सतयुग बीतल द्वापर बीतल बीत गइल बा त्रेता, बीत गइल बा त्रेता। कलयुग के बलनाम आधारा, कलयुग के बलनाम आधारा। सुमर सुमर तर जाई रे कल राम भजनिया गाई रे, कल राम भजनिया गाई रे, कल राम भजनिया गाई रे, कल राम भजनिया। परमान में बा हनुमान जी वेद पुराण में चारों वेद में चारों युग में उनकर भक्ति कई के उनका नाम आजुले चढ़ रहा बा। शेरी माई तर गई हो, मीराबाई जी तर गई हो। कैसे जे जे कैले सत्संगत के सुमर सुमर तर गईले, सुमर सुमर तर गईले। जे जे कैले सत्संगत के सुमर सुमर तर गईले, सुमर सुमर तर गईले। धर्म कर्म से चुक गईले तो पाछा फिर पछतैले, पाछा फिर पछतैले। जय हो। कहले कृष्णा खोल के बतिया, कहले कृष्णा खोल के बतिया। कतना हम समझाई रे, ये जे चलक बा। कल राम भजनिया गाई रे, कल राम भजनिया गाई रे, कल राम भजनिया रे, कल राम भजनिया गाई रे, कल राम भजनिया गाई रे, कल। और बात चार दिनों के चकमक दहिया, चार या की में जर जाई रे, कल राम भजनिया गाई